कुछ ऐसा माटी के लोग बड़ी सजन लोग आवेला निमिया के डर में लावेले सनवाज वो सुनल जाला कतनो डॉक्टर इंजीनियर हो गइल बड़ा प्रोफेसर हो गइल बड़ा त केहू कहेला कि माता बहन लोग के बंद कर दो सब पुरान धुन भइले ना जबे सुनबो तबे नए लागी हां एगो ए बेरा के धुन आवत न दिमाग खराब हो जाता है एगो गोले बजन जाई कि खइबा मेहरी के हाथे तो मोटा जाइबा भेटाते नहीं खने तो हम पूछी छी कि काहे भाई मेहरी खाते खइबा तो मोटा जाइबो आ काहे माई खाते खइबा तो टिबिया हो जाइबो तरह के बाची छुआ को पड़ जाई भाई बहुत बदल वालो जे माता के ममता में कितना पावर हो मालिक 2.5 किलो 3 किलो के जन्म लेते हैं हमने के मर्द चाहे औरत केहू लइका लइकी हम माई के दूध में कितना पावर बा रोज रोज बढ़ता रहो 3 किलो 4 किलो 5 किलो 10 किलो 20 किलो 50 किलो एक हो क्विंटल होकर सीना तान के गांव में घूमता रहा पहलवान है जान ले दफा 4 कुर्तो पहन ले फूलो खींची ले जिम करी ले फूलो खींची कब ले जले माई के हाथे खइले बड़ा तब ले जब दिल्ली से औरत आवता हमने देहात वाली ना आज सबका देखी सबका मुड़ी पना चल बाकी ना नहीं खलो मैनेजर हो जात बैंक में पढ़ लिख के तो दिल्ली से लोग हमारे को चली होता रहे वो लोग के का 10 बजे का अभी किरणों ने का फोटो उ सुसल बाड़े आ तले फेस वाश से मुंह खनहार के भी को टर्मरिक लपेट पेट के 30 डिग्री में आईब्रो बना के हई लटकोवल ले प्लेट ले ले आइल बड़ी उठे ना डार्लिंग चाउमीन गरम है घोंट लीजिए खाइए ना मैगी है जो भी मैगी खियावल शुरू कर तो माली माई के हाथ खइले बड़ा तान के घूमत रहे माई के हाथ मुड़ी पर पड़ेला लेकाई में मुड़ी में केस ना रहे 2-4 जगह पर माई तेल लगा के फेरे लगी अंगूठिया बार हो जाता है केहू के करिया केहू के लाल रंग आइल बा आ जब से दिल्ली सेट मलकिनी लो हाथ फेरे लगेला बियाह के 4 साल बाद जाके पूछा का हाल बता ढलाई हो गइल केस के सामने नहीं खबर ढलाई माई का तो पहले बड़ा तो पहलवान भइल बड़ा आई मैगी खाए शुरू करे बियाह के 5 वर्ष बाद जाके भेंट करो पहले पहलवान बड़े बियाह के बाद का हाल भाई खुशी बोले का भेलो हो देखो ना जॉइंटिस दोहरी आ गेल सब डॉक्टर से ना देखो नहीं हम कहले बड़े के दिमाग होश में रखना तो हेप्टिस हो के अलावा जल्दी पुरन की फाड़ के लहे सही चाचा का लोग आवत है घर में दूगो गीत गलगन है तो हमारा अपन पर्सनल लिखल हो बाकी पारंपरिक हो कहिया से गवाता कोनो तो नहीं कही के लिखल पहले आ के सबसे पहले गावल चाचा ई केहू नहीं खेल जानो ई रोवा जानता नहीं जानता नहीं ए गाना केहू कवि के लिखल हो के लिख ले बा केहू कवि के देखी ना रो तो बता देहनी अरे बुझ गई नहीं कौन बात कि कौन थिया कमाल हो कथी हेलो हेलो तो बढ़ाओ हमने सुनाओ सुना तो का सुना तो पखाओ में ले लो कि कथी के मनल अरे कथी के अरे हम लगल त्योहार हो कथी के बाबा हम लगल त्योहार हो कथी के आपसे मैं प्रश्न उत्तर करी लूं पहले वो काका खड़ा होंगे गांव में पखाउल वाले जवाब दी हैं कि
पहले हुरका वाला खड़ा होई लो हुरका हम ले लेने के हम ना बजाइले हुरका के बोल न लेवे तो निकल हेठे कोईता हां दे तन हल्का बढ़ा दो हुरका के बोल काढ़े के निकाले के नहीं कम से काढ़ लेवे के बोल तबला भी कहियो जीवन में ना रखनी आज ले सहबे न करे का काम 10,000 पूंजी फसावो आ तीसरे दिन फोड़ देता लो थोड़ी से मार के 22 से सवाई लगता है 3-3 गो तबला रख ले बनी 3 खरन धरे के बा ना उनका के सजावे के बना जगह छे की है कोबो घाम देखा तो खाली देखा ताली तुन्ना ये है जीवित तबला गाई लो कि कौन फूल फूले आला आलूही कौन फूलवा फसुले फूल फूले आला आलूही कौन फूलवा फसुले हे मैया हो लूल भाई रे सवतावा तोहरो बतिया जो जवाब गइलो कि बेली फूल फूले लाला आलोही चमेली फूलवा फसुवे फूल फूले लाला आलोही चमेली फूलवा फसुवे हे मैया हो हो अतौल फूलवा लूल भाई रे सवतावा तोहरो बतिया जो है लास्ट वंदना हनुमान जी के गोड़ लागो हमने का रोकब जा ऐसा कि पूजा पाठ श्रद्धा से होई तो एको गो गणपति बात तो ठीक है बा श्रद्धा भाव भीतरी होई तो ना तो कंपनी जरा देबो कोनो फायदा ना हां हेलो ना बतन है पहले लयो कहलो सीजन में बड़ा सुंदर एगो पवन सिंह के फिल्म आई रहे कौन फिल्म एक नाम रहे कि देवरा बड़ी सतावेला के करा के तारा बाबूजी के रह भाई हमारा कुल समाज लोग के नाम जानता रहे हमें धैना बतौले हम सब लोग ब्यास है बहुत ब्यास हो सही बात भाई का समाज में तो देखा था नहीं कि दो जना मुलायम सिंह यादव के संबंध में के हमें हाय दो जना बालू मायावती में से हलो हो एक जना औरी बड़े बने और मोदी के जोगी जी के संबंधी में के हमें पैसे झाल बजा तो लैदार हो पैसा तो सब निकले ना माया पाने काया पलट देले माया पाने उनका तो कल हंस दे तो झीसी आगो गए तो बहरी जगह खाखार दकिया नहीं जावे हो बेरा उनका बेंजू के हद हो जाता भाई कोनो बात ना बेंजू पर कहले बेंजू के आवाज फंस गइल बा हम आदमी के आवाज फसल सुन रहनी है बेंजू के आवाज बाजल हम आज लेना सुन रहनी है ठीक है माया तू हेठ निकल गेल वो का ठीक बनी वहां के बेंजू जी हां भाई जी मिला को तो ठीक है ना चला हमने का बल्ला में चले बड़ा सुंदर रहे देवरा बड़ी सतावले वही में बोल रहे तू गावे लगा बड़ा बढ़िया कटिंग कइल हलो हां सटा चलेला जाके गा देलो गाई ले जा कौना फंक्शन में व्यास लोग का क्रिया में लीना हमने संग रहत रह हमने एक शिकायत करता हमार तो कर्म में इतना खराब हो न पैर तो डैमेज है कर्म खराब कोइल हो कौन आ दूसरा बात कि हम देखत नहीं जावना व्यास से हम 5 वर्ष गा देता नहीं हां व्यास में मर जाता ला सदी जामरा देख ली गलती से राधा के सोचा से गा देने वो नहीं बलिया नगरा में मर गइले कमलबास को से तबीयत खराब हो रहा था एक दिन मौका लागल गायत्री बाबा के संग गावे का हमारा गा देनी गायत्री बाबा स्वर्गवासी हो गए संजय एक्सप्रेस जिला के
एक दो गो नहीं करी तले मर गए गुड्डू सानी से गौनी तले भी है ना भले ब्रेन हेमरेज हो गए राजकुमार ठाकुर से गौनी तले वो चल रहे जितेंद्र लमर से गौनी वो चल रहे केकर भाजा भाई काली माई भाई हमरा अंदाज नहीं किया कि केकर भाजा बाप का जना हम ही चल जाए पहले हम कहब नहीं ओही में बोलय रहे कि जैसन सोचले रहनी ओइसन पियवा तोर पारे कि सावर लगो बताई सावरो ना रहली गोरो ना रहली का जाने चौरक फुट रहे चितकाव रही जन्नी हालांकि शिकायत के अपना परिवार के ना करे है में कतनो बाउर को मेहरारू होखे कहले कि मेहरारू कसर पड़ी तो हाथ उठाई हमर खराब बिया जेकर है वो कहीं चुप रहा मत बुझाले कि श्री देवी के माई के बेटी वो बहिन अच्छा जन्नी हम लंगड़ बानी तो वो गा के जाइले मौगी हिम गंगे तेल मुड़ी पर दाबेले टूटहिया गोड़वा में तेल लगावेले ताकि बगलिया टोत रहे लेकिन माल बाकी ना हमारा सोझा कुछ ना करेले लेकिन हमरा डर रहेला अपना नहीं हरवा जात होई तो हृदय के बात अपना मेन सखी से कहत होई कि जैसन सोचले रहनी ओइसन पियवा अरे मोर मारे बाकी पोलियो वाला गोर मारे हो हो डर रहेला को हो मत हो तो खिसिया के कि उनके खातिर मोर पिए हम तो भूखल बानी राजा जी डांड के हेठा सुखल बानी गाड़ के नीचे माने अनुमान कोनी है समेत एक मेहरू कहते हुए हैं अनुमान कैसे कि जैसन सोचले रहनी ओइसन पियवा अरे मोर बारे बाकी एक और अनहारे कौरो जोर बारे अनुमान कोनी हम सुनले नहीं बंधन करत मान वीर में महावीर के बंधन करत मान वीर में महावीर के संगी रघुवीर के बंधन करत मान वीर में महावीर के संगी रघुवीर के जय हनुमान जय अवधूत सागर जय पति सुति लोको जागर राम दूत पुलिस बलरामा अंजलि पुत्र धन है हनुमान जी लिखल में दौड़ देवता चित में धरई हनुमत से सब सुख रही नासी रोग हरे सब पीरा जवन जंत हनुमत दीना राम रसायन तो मेरे पासा सदा रहो रहो निकला सही हो लिखल अतुलित धामम हेम सराते हम दमित पर कृष्णम ज्ञानी नाम अग्रगणम सकल गुण निधानम माना भीषम रघुपति प्रिय भक्त वाक्य तुमने मानी जकर में हतना क्वालिटी भरल बा राम जी के दूत हवा सीता के धावा तू तो हर हर जी के शक्तिवान लागू रहे लक्ष्मण के मालिक मूर्छित हो गए लक्ष्मण जी भगवान अपना जंघा पर लक्ष्मण के मस्तक धरकर रोवत बन के भाई लक्ष्मण आंख खोलो माई से काज बात देख लुगाई के चलते भाई के कमाई के चल हर हर रोवत पर केहू ना बोलो लेकिन हनुमान जी मालिक के आंख में लोर देखले मलिकार
असंभव का संभव बना दे कृपा बना रहे कहीं रातों रात सुशील बैठ पर ले रातों रात श्रीलंका दक्षिण दिशा में हो उत्तर छोर पर जाके पर्वत सहित बूटी लेके अइले अपना मालिक के संकट बन सके वो पद ले जो राम का मिलल ना कृष्ण के मिलल ना दुर्गा जी के मिलल ना शंकर जी के ना ब्रह्मा ना विष्णु के होगा अपना मालिक के संकट हरण करके एगो पद ले हनुमान जी संकट मोचन हनुमान कहा गए तू तो हर तू तो देखा फागुन चलता अब याद पड़ा नमो जो एक लाइन कहिया कि मैया अंजनी के राम जी के दूत तू कहाइला मैया अंजनी के राम जी के दूत तू कहाइला ना से रोग हरे सब पीर बैठे राजा हो हम हमारे पने के रहा हम दू बोले चल सने जोड़िए लागल बा राजा नासीले रोग हरिले सब पीर